मस्त मस्त आमा हे। एक नंबर रे। का होथे, चलाथे मशीन ह। हाँ। अउ पीसथे ओकर बाबू। अच्छा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड मॉर्निंग। त आज का ब्लॉग संगवारी हो, बहुत मजा आने वाला है। त आज देखिए हमन टुल्लू पंप लेहे जाबो संगवारी हो, त ओकर ब्लॉग आने वाला है। त ब्लॉग में बने रहो, ठीक है। अभी एडिटिंग चलत रहिस हे, कंप्यूटर ला जस्ट मैं चालू करे हूँ संगवारी हो, और अभी स्टार्ट नहीं हो, ये देखो स्टार्ट। तो ठीक है, बने रहो ब्लॉग में, ठीक। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एक ठो शॉर्ट मूवी के अभी शूटिंग चलत हवे और हमन के घर म आए हवे, गांव म आए हमन के घर। और जेला जानत होइहा दूरदर्शन के ओकर पापा, ये दे, कैसे गा बता। हाँ, ठीक कहा था। हाँ, अरे तो पानी वाला सीन है। बढ़िया लागथे डायरेक्टर तोर गा। हाँ। हाँ, बस्ती फेर के आदमी मैं। ऐसे का? हाँ, बुले जाथन नहाए हमन गा। हाँ। हाँ, किनारे किनारे रेंगत रेंगत वही जात घाम घलो में भजन होइस ते मेर। हाँ। हाँ। अब बोरई में जात हम स्नान के आबो। हाँ। त उनको घलो गा हमन। हाँ, हाँ। हाँ। तो कहाँ जात हा तौने? देखा शूटिंग चलत हवे अभी। जात हा भैया। कहाँ करा ला वो? वो तुहार रोहित घर के मुहटा में बोरिंग है ना? ए बाबा, भारी तो भीड़ लगे नोनी। हैं? कैसे करबे, जात हा त? जात हम लाइन लगे रही संगवारी हो। वीडियो में देखिए है, मजा। तुम्हरे घर में पिसान पिसवा जात हा वो। ले जा, का होथे, चलाथे मशीन है। हाँ। वो पीसथे ओकर बाबू। अच्छा, ठीक है। पीसथे बढ़ाई हो? हाँ। हाँ, ले ठीक। बनी से। हाँ, ले जा। हाँ, बढ़िया बन गया। अउ आबे का? हाँ, हाँ। कतका किलो रे? कहाँ पा गया आमा? कथी मेर के रुख के? कहाँ मेर के ददा रे? भारी मस्त मस्त हे। कहाँ मेर के रे? तोरे के रहन हमन अमरैया करा ला एक झोला लाए हन। रुख चघे रहा। एमन खाबो कहाथे त दू चार ठा दे देखा। दू चार ठा काबा? देखा संगवारी हो, का मस्त मस्त आमा हे। एक नंबर रे। खाबो, चल दे। नहीं पाके जी। पाक गे, पाक गे। भारी मस्त हे। कथी मेर के रे? अमरैया। कौन कौन के रहता हूँ के रे? रुख चघ रे। मस्त आसे। लेकिन गर्मी में पिप गई। टिफिन फ्रिज में। फ्रिज में भर दे। अच्छा पहिल देवर नहीं लगे। दे दे। तो संगवारी हो, देखा है दे पाका पाका आमा, अमरैया से लेके आके ना, पूरा मजा आने वाला है वहाँ पे खाने वाला है। तोर अम्मा। हाँ। और बबलू, कहाँ में नरियास? तो संगवारी हो, मन के शूटिंग ह अभी कंप्लीट नहीं होए। अच्छा। दिमाग नहीं लगावल। फुल मजा हे संगवारी हो, देखा रहे। अमरैया के हमर पास के, कहाँ में के जाना था, जेमे से तुमन चौर लेहे जाथा ना, ओकर बगल में पेड़ है बहुत सारा, वही मेर के ते पापी। चौर लेहे जाथा ते मेर के, मतलब गोदाम, सोसाइटी। सोसाइटी। लाइट राम। ये देखो भाई, यहाँ पे ककड़ी बना रहे हैं, मम्मी ककड़ी बना रही है। ये अच्छा लगता है ना खुशी खाने का? ये लंबे लंबे। खुशी, खाई थी तो अच्छा लग रहा था कि नहीं लग रहा? लग रहा था ना? तो और देखो कैसे बना रही है, उसको देख। ये दे, इसमें डालते हैं उसको, ये दे, ऐसे जूस जूस कर अंदर पूरा फुल, ये दे। उसके बाद ऐसे लगा देते हैं, उसके बाद ऐसे दबाते हैं। देख, ये दे भैया दबाएगा उसको। एकदम अच्छा से दबा, आराम से, मैगी जैसे लंबा लंबा। ये दे, वैसे नहीं बनेगा, नीचे, नीचे, नीचे। ऐसे कर। हाँ, बस, दबाते जा। हो गया। उधर। नाटक। जा बता दे, तो नीचे उतर पानी पीने जा। तो बता दे, घुमा के तो नीचे जा। ये ककड़ी बनाए हैं। बहुत घाम, धूप होत हे। अउ मोला बुखार हे, तेकरे मैं छाँव में जात हूँ। फोन दे दे वहाँ। पागल। तो भाग होते। ये आम खाओगे आई? टंकी सील पैक खड़ी है, ठंडा पानी आएगा तो। ये भैया करते करते पाद डाल रही है गाइस, वहाँ पर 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 करके। वो देखो दीदी नहा रही है। क्योंकि गाइस, हमको, मैं आपको दिखाती हूँ। रुक जा ना। मैं स्विमिंग पूल को मेरे पापा मेरे लिए बनाए, उसको बताती हूँ मैं। अभी दीदी उसमें नहा रही है, रुक जाओ, बताती हूँ। घर म लइका मन हावय। हाँ, आज नहीं है। ऐसे पापा वीडियो बनाथे। घर म लइका मन हावय, लकड़ी नहीं रही त खाना काम बनाही। चल तो बोलो। लइका मन घर में हावय। घर म लइका मन हावय। उसने तो कहा, घर म लइका मन हावय, लकड़ी नहीं रही त बनाही काम। खाना कैसे बनही? खाना कैसे बनही? ए दे कतका लकड़ी लाए हवन गा भाई। इतने सारे लकड़ी लाए हवन। हो गई। बाबू, बंद करा। बंद कर दो। चलो, चलो, आप चलो। हैं? हाँ? आगे खड़ा हो जाओ। पीछे भाग चलो। मजा आथे। मजा आथे। आमा। आमा खात हन संगवारी हो। ये ले, आमा। अब्बड़ मिठास, चटनी बना के खात हन। आमा के, पाका आमा के। ये कुर्सी लेके आते हैं। कहाँ है जी, हम लोग? ये दे। वो बनाए हैं। ये दे, नहीं बनाए, बना। मस्त मस्त पाके हे। तो खाए बर आ गए। कच्चा हटे की बात थे। अच्छा लगे। हाँ जी, एकर लस्सी लगी का, निकाल के नहीं खा संगवारी है। मुहा जी, मुहा। लस्सी है, तो लस्सी काम करिए। जो है, बहुत सुंदर लगेगा टंकी में। रुका, रुका, अभी कहिया तक एक्शन कहिया तक बोलिया। चल। रेडी से चल। जात काकी, मैं पानी लाने हूँ। जात पानी नहीं, भाषा ग्राम को पानी लाने। गघरा ल धर के जइबो। जैसे बात है, पानी। हो गया, हो गया। हो गया। तो संगवारी हो, देखा, शूटिंग चलत रहिसे दे, हमर दादी मन के, काकी मन के, देवा, तुमन ला माइक मन। अब तुमन के हही दुनिया में छही। गोठियानी जाना अंदर रह। तो दीदी ल दे दो गोठियानी। छेड़ी दीदी। एक हाथ में नहीं सकत सर, गाय। धर, धर। गोठियाबे हो? हाँ, ये मच्छी बेचा। मच्छी बेचा जात हे। ये तो गिर गे मच्छी, अरे पीछे अंग के। बाट वाह गिरत हे। तोहर मन नहीं आते, फिर भरे आ गए जगह। जतका पानी तुझ मन सिरवा दे, हमन ला नहीं आगे पिए बा। नहीं, हमन के जम्मो ला सिरवा देत हवा। तो हमन के परिवार ला देखे है ना, 15 झन हमन। तो तू पर परिवार है, हमन काय करबो? परिवार चला। तू मन कम परिवार है तो कम पानी लेगा ना जी, पानी बचावा, पानी लोग के लेखा। एक बाल्टी में संग डारथे, सब ला पूरा तुंहर घर के डौकी मन हल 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 पानी चालू करे। सब फैमिली ज्यादा है नहीं जी। तू भरे गुंडी ल धर के पांच ठे गुंडी में भरता रहते, तुहर मन नहीं आते। एक ठउर लेके आ गए हैं, वो भी ऐसे चीप के खखोरी में। लिया है जी, ये पानी ले तुझ मन सिरवा दिया, हमन नहीं लेगा पानी। पानी बचावा जी, पानी ला, हमन बड़े परिवार हन, त हमन ला पानी की ज्यादा जरूरत पड़थे। हाँ, त हमन ला नहीं जरूरत पड़े, तुमन तो कतका दिन भर चला रहा, हमर बहुत एक बाल्टी में सब डाल के हमन पूरा कर। ए, बेचे धरम ला कोने पांच ठे गुंडी में डोहारथे। त नहीं धोआबो जी। आ लोग लइका तक ला लेके आ गए हैं, कहाँ है? ए, लइका ला नहीं लानबो त नहाबो एकरा। हाँ। चलाओ ती हटावा एला भाई, गोती, चलाओ। ए, चलाओ ती। हाँ, वइसने होशियारी दिखावा तू। एकरा जब पानी ले धो धो के। तू ढोवा था कि मैं ढोवा था? मैं पिलाया था तू मन। वो दे भर डारा था। लेकिन एक घप बस ले गया, पानी बचाना है। पाँच फस ले लिया। तुमला का करे बर है? देखा, पानी बचइहा ना तो सब बपुरही। अब पानी तू बचात नहीं है। लेके ढोवा था, ढोवा था। नहीं बचात है, वो कोरी कोरी ढोवा। लेवा तो जावा थे, घप भर लो जावा। मैं पाँच ठा में भरी है ता, मोर काय कर गया? हाँ, मेरा रून दी, हान दी ला के। ए, रून दिया तो मैं तोड़ दिया। चल जाओ भरा। ले जा, काय धर के जी। जमीन ले जाबो जी। हमन के ता, काबर देबो तुम पूरा मई पीला के तुम प्राइवेट बात सुनाई दे दी। रिकॉर्ड हो जाएगा। सुना जाई तो बढ़िया है। हाँ। तो संगवारी हो, अभी शूटिंग चलत हे गाँव में, हमन के घर में, ये देख सकत ह। पूरा फुल मजा ही ब्लॉग में बने रहा। हई री, एदी चोरा के लेगे हमन के एक गिलास पानी ले दे। ई है, ई है। ये दे कर ये गिलास। रहिसे, तभे ते दी गिलास आ गिसे। होई, होई। चोरी है, दे है लगे हे। पानी दो। हाँ, पानी। ये दे, पानी। का हो गए? बछड़ा लेगत हस गा? संगवारी हो, ब्लॉग एडिट हो चुके हे। कल सुबह 7 बजे आ जाही संगवारी हो। तो संगवारी हो, बहुत मेहनत है ब्लॉग बनाए बर, बहुत मेहनत लगथे। तो एक बार जाके देखा संगवारी हो, ठीक है। तो ठीक है, मिलथन नेक्स्ट ब्लॉग।